मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। दोसरा के अंगना अंगना घूमै छी गे छिहत्तरी भैया के बतैबौ। दोसरा के अंगना अंगना घूमै छी गे छिहत्तरी भैया के बतैबौ। भैया के बतैबौ तोहर सैया के बतैबौ। भैया के बतैबौ तोहर सैया के बतैबौ। दोसरा के अंगना अंगना घूमै छी गे छिहत्तरी भैया के बतैबौ। दोसरा के घर में बोला के बैठबै छी गे छौरी सैया के बतैबौ। सैया के रखै छी गे सब दिन बहार में। सैया के रखै छी गे सब दिन बहार में। यारबा के रखै छी नजरिया में गे छौरी भैया के बतैबौ। भैया के बतैबौ तोहर सैया के बतैबौ। भैया के बतैबौ तोहर सैया के बतैबौ। दोसरा के घर में बोला के बैठबै छी गे छौरी भैया के बतैबौ। दोसरा के बोला के घर में बैठबै छी गे छौरी भैया के बतैबौ। भैया के बतैबौ तोहर सैया के बतैबौ। दोसरा के बोला के घर में बैठबै छी गे छौरी भैया के बतैबौ। भैया के खगड़िया शहर से गे वैध मंगैबौ। खगड़िया शहर से गे वैध मंगैबौ। सब कुछ के जांच यहाँ करैबौ गे छौरी भैया के बतैबौ। भैया के बतैबौ तोहर सैया के बतैबौ। दोसरा के घर में बोला के बैठबै छी गे छौरी सैया के बतैबौ। दोसरा के घर में बोला के बैठबै छी गे छौरी सैया के बतैबौ। सैया के रहतौ रटर मुस्ताक दीवाना गवाह में। रहतौ रटर मुस्ताक दीवाना गवाह में। ओकरे से चलतौ पूरा खबरिया गे छौरी भैया के बतैबौ। भैया के बतैबौ तोहर सैया के बतैबौ। दोसरा के घर में बोला के बैठबै छी गे छौरी सैया के बतैबौ। दोसरा के घर में बोला के बैठबै छी गे छौरी भैया के बतैबौ।